सिंह हुंदे जन्म ध्याड़े दी छुट्टी दी मांग गी लेइयै बक्खरी-बक्खरी सभा दे लोक, राजपूत सभा दे लोक, उं'दे कन्नै बाद च होर बी सारे सभा दे हर वर्ग, हर समाज दे लोक जेह्ड़े हैन, उं'दी सपोर्ट च आए और इक बड़ा पीसफुल प्रोटेस्ट जेह्ड़ा ऐ, ओह् जम्मू च होआ करदा हा। लेकिन अज्ज उं'दे उप्पर जेह्ड़ा लाठी चार्ज होआ, ओह् बड़ा ही शर्मनाक ऐ। इक डोगरे गी जेह्ड़ा, डोगरे दी जेह्का इतिहास ऐ, उसी मिटाने दी कोशिश जेह्ड़ी एह् बीजेपी दे लोक जेह्ड़े न, ओह् करा करदे न। और जेह्ड़ा एह् एलजी साहब जेह्ड़े इत्थै बठाए दे न, ओह् जेह्ड़ा साढ़े इतिहास गी मिटाने दा पुरजोर कोशिश करा करदे न, ओह् अस किसे बी हालत जेह्ड़ी ऐ, ओह् बर्दाश्त नेईं करगे। और अज्ज इक जेह्ड़ा पीसफुल प्रोटेस्ट जेह्ड़ा होआ करदा, उस दिक्खने च आया, साढ़े जिन्ने बी उत्थै सभा दे लोक हैन, उं'दे मुंडे इ'नें तोड़ियै सुट्टी ओड़े अपने लाठी डंडे कन्नै। बुरा हाल जेह्ड़ा उत्थै नौजवानें दा करी ओड़ेआ। में सारें कोला पैह्लें एह् दो लाइनां जेह्ड़ियां न, इस जालम सरकार और इस, जि'यां में आखी सकना कि इक ऐसा जेह्ड़ा एलजी, जेह्ड़ा एलजी साहब जेह्ड़े सुनने दा, जि'नें मिगी लगदा कन्न उप्पर जेह्ड़ा ऐ, उ'नें अक्खै पर पट्टी ब'न्नी दी और कन्न च मिगी लगदा रूई ठुसी दी ऐ, जि'नेंगी साढ़े लोकें दी हाहाकार, त्राही त्राही माम जेह्ड़ा मचे दा ऐ, ओह् सुनचा दा निं ऐ कि अब हवाएं करेगी फैसला, अब हवाएं ही करेगी फैसला रोशनी का, अब हवाएं ही करेगी फैसला रोशनी का, जिस दिए में दम होगा, वो जलता रहेगा। साथियो, असें जिस तरीके ही करेगी फैसला रोशनी का, जिस दिए में दम होगा, वो जलता रहेगा। साथियो, असें जिस तरीके दा जनून और जोश बनाए दा ऐ, खास करियै महाराजा हरि सिंह जी दी छुट्टी उप्पर, एह् बरकरार रक्खो। एह् लोक, इन्हां दा लाठी चार्ज, उ'नें अगर अज्ज साढ़े उत्थै भ्राऽ जेह्ड़े प्रोटेस्ट उप्पर बैठे दे, उं'दा अगर एह् मुंडे इ'नें छिल्ली ओड़े न, में आखना उ'नें भ्राऽ, अज्ज जेह्ड़ा जम्मू कश्मीर दा डोगरा ऐ, ओह्दे खून दे कतरे कतरे बिच जेह्ड़ा ओह् महाराजा हरि सिंह जेह्ड़ा ओह् बसदे न। एह् लोक चाहे लाठी डंडे, चाहे गोली की निं चलाई लैन, लेकिन महाराजा हरि सिंह हुंदे जन्मदिन दी छुट्टी जेह्ड़ी ऐ, ओह् जम्मू दा डोगरा लेइयै रौह्ग। और तो और एह् अज्ज सारा जग जाहिर होई चुकेआ कि एह् भाजपा दे लोक जेह्ड़े अपने दफ्तरें बेहियै बड्डी बड्डी गल्लां करदे, अपने दफ्तर दे बाह्र महाराजा हरि सिंह हुंदी उ'नें मूर्ति लाई ओड़ी, लखनपुर बड्डी बड्डी मूर्ति जेह्ड़ी ओह् लाई ओड़ी, लेकिन इं'दे दिलै दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् डोगरें दा इतिहास जेह्ड़ा ऐ ओह् खत्म करने दी इ'नें लोकें सोची दी ऐ। और सारें कोला बड्डा जेह्का ऐ ओह्दा हिस्सेदार कु'न बना करदा, ओह् जेह्ड़ा यूपी दा उट्ठियै इत्थै एलजी साहब जेह्ड़े आए दे न। एलजी साहब, तुस आए दे, लेकिन तुस एह् गल्ल भुल्ली गे कि इस जम्मू कश्मीर गी हिंदुस्तान कन्नै मिलाने आह्ला, और अस फखर कन्नै एह् गल्ल आखने कि अस हिंदुस्तानी ऐ, लेकिन बड़ी दुख आह्ली गल्ल ऐ कि अस सारें कोला पैह्लें हिंदुस्तान दा झंडा चुक्कने आह्ला डोगरा, अज्ज ओह्दी एह् हालत ऐ कि अज्ज ओह् अगर अपने राजे दी जन्म ध्याड़े उप्पर छुट्टी मंगा दा, तुस लोक ओह्दे उप्पर बी लाठी चार्ज जेह्ड़ा ओह् करा करदे ओ। एह् कदें बी जेह्ड़ा ओह् बर्दाश्त नेईं कीता जाग। में फिर अपने जम्मू कश्मीर दे जिन्ने बी डोगरे, थुआढ़ी जेह्ड़ी बी पॉलिटिकल पार्टियां न, छड्डो पॉलिटिकल पार्टियें दी गल्ल, फिलहाल इस मुद्दे गी लेइयै इकजुट और इक मुट्ठ होने दी जरूरत ऐ। इकजुट होइयै इक मंच उप्पर आओ और इ'नें इस जालिम सरकार गी एह् दस्सो कि अगर साढ़े इतिहास गी तुसें मकाने दी कोशिश कीती, तां जेह्ड़ा डोगरा जेह्ड़ा ओह् इट्ट दा जवाब जेह्ड़ा ओह् पत्थर कन्नै देग। धन्यवाद।